अरे साला इतना करिया आदमी के इतना सुंदर मेहरारू, ये तो पूरा गोर बुढ़ा उज्जर दबदबा। हम तो इंस्टाग्राम पर मैसेजो कर देल बानी भैया, खाली रिप्लाई आवे के देरी बा। का रे दिहाड़ी कमा के चल अइले आ तोहर मौगी अलगे जुलुम जोतले बा। अब तोरा कमाला के का जरूरी बा? तोरा मौगी के अकाउंट में डॉलर आई, वो अमेरिका से। साला इतना समझाला के बाद आखिर तमाशा लगाइए दिल। चलो तनी एकरी बहिन करा के मार कुदारी के मते फाड़ लेम अपने। सुना बोला तो हर बार बधानी दतिया हो, देखी हो तेल सारा संगतिया हो, एही रोह से लागो रिश्ता टूटी। ए राजा हमार बात सुनी। अरे नैहर छोटे ससुरा छोटे भले फोनवा फूटे, बाकी रे लगा बनावल ना छोटे, बाकी रे लगा बनावल ना छोटे। अरे का कहलो आई बारू जहिया से बानी डिस्टर्ब हो जइबू वायरल तो फेरा में पड़ो। ए राजा हो हम कमाए गो डॉलरवा ना जाए के परे बहरवा हो, कि हमारा काला पे करी ना हाला लाग जाए नजरवा हो। तोहरा दुबई है सूती उठी। अरे नैहर छोटे ससुरा छोटे भले फोनवा फूटे, बाकी रे लगा बनावल ना छोटे, बाकी रे लगा बनावल ना छोटे। बाप रे बा, हमर मेरा सुपरस्टार मनी मिराज के साथ मानी लो बात ये धानी मुकुल के, इज्जत डुबावाना तू हमारा कुल के। कि हमार सखी हमके आइडिया बतौले बाड़ी जी, रील फिल्म में बनावे के सिखौले बाड़ी जी। तुझे याद खोजियो तारे घूटी घूटी। अरे नैहर छोटे ससुरा छोटे भले फोनवा फूटे, बाकी रे लगा बनावल ना छोटे, बाकी रे लगा बनावल ना छोटे। का कहलू ए हमर श्याम सुंदर, आज जवन लोग हमरा के देख के हंसा तानू, एक दिन उहे लोग आके हमरा से फोटो खिंचवाई। आ ई बात रउआ के समझ में आई ना, काहे से कि रउआ अलकतरा बानी आ रउआ जाई दिहाड़ी कमाई आ हमरा के फिल्म में रील बनाबे दी। हाँ हाँ ठीक है बा, अब तो घरे घरे मौगी से रील बनावता, हमरो मौगी बनावो, लोग से का मतलब बा।